श्री लक्ष्मीयाय नमः। ओम श्री लक्ष्मीयाय नमः। हे धन के देवी लक्ष्मी मैया, इस सालानाज के चोर बाजारी में कम से कम हमरा 10 लाख के फायदा हो गई तो 10 ग्राम लड्डू तो जरूर से जरूर चढ़ाई। जय हो मैया। ए मैया, कम से कम एक अगरबत्ती 15 दिन ना चलत तो का चलत? खाम खा लोग एक साथे 10-10 अगरबत्ती जरा के अपने धन के बर्बादी करेलन। झूठ बोले कुकुर काटे मालिक, लक्ष्मी जी आई बा। लक्ष्मी जी, जय हो भाई, जय हो भाई। लक्ष्मी जी, राउर स्वागत बा माई, राउर स्वागत बा। हम धन हो गए दी माई, हमार तो भाग खुल गई बा। मुंशी जी पकड़ा। सब डंडोर भाई, सब डंडोर बा। आई। मुंशी जी मालिक। इस सुबेरा केकरा के हमरा सामने खड़ा कर देला। कहता इनकरा से कि पहिल का हिसाब चुकावत फिर दूसर मांगस। तोहार मुंह में पिलवा पड़ी, सूदखोर गोवर्धन दास। हम हिसाब चुकावे खातिर आइल बानी तोहरा दुआरी। हैला सूद सहित पैसा। हमार नाम लक्ष्मी है, लौटाओ हमार गहना। हाँ ठीक बा, तू बाहर बैठा, हम तुहार गहना लेके आवत बानी। जय हो लक्ष्मी मैया। टकटकी लगा के का देख रहल पाड़ा मुंशी जी? हम ई देख रहल बानी कि जवानी के रेल जब तक तेज ना चले ना मजा ना आवत। वाह, यह स्पीड बनौले रहा, गाड़ी मंजिल तक जरूर पहुंच जाई।